स्थाम्राजनाय देवलाय सूर्यवराय नमो नमो कवचिने नमोमिने नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नारदे नमो नमः ओम व्याधिनां विषाणुपते नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नारदे नमो नमः ओम नमस्ते अस्य भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिप्रान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम घोरेभ्यो घोरघोरेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः शिवाय शिवतराय देवीं नमः शम्भवे च मयोभवे च साम्राज्यनाय च उग्रेवदाय च दूरेवदाय च नमो नमो कवचिने च बलिमिने च नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नाथपतये नमो नमः ओम निर्विघ्नान्तकोटिब्रह्माण्डनाय राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय। महामंगलदेवताभ्यो नमः सद्गुरुभ्यो ब्राह्मणेभ्यो जनेभ्यो नमो नमः ओम नमस्ते तनुदेवाभ्यां नमः शिवाय रुद्राय नमः शम्भवे नमः च साम्राज्यनाय वदाय च दूरे वदाय च नमो नमो कवचिने च बलिमिने च नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नाथपतये नमो नमः ओम व्याधिनां विषाणुपतये नमो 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 नमः शम्भवे नमः च साम्राज्यनाय वदाय च दूरे वदाय च नमो नमो कवचिने च बलिमिने च नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नाथपतये नमो नमः ओम व्याधिनां विषाणुपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नाथपतये नमो नमः ओम नमस्ते अस्तदेवाभ्यां तदे नमः शिवाय रुद्राय देवीं ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम नमो हिरण्यवर्णाय हिरण्यपतये गौरीपतये पशुपतये महापतये सर्वाधिपतये नमो नमः ओम व्याधिनां विषाणुपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नाथपतये नमो नमः ओम हिरण्यवर्णाय हिरण्यपतये गौरीपतये पशुपतये महापतये नमो नमः ओम व्याधिनां विषाणुपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नाथपतये नमो नमः ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम नमस्ते अस्य जन्मदेवाभ्यां तदे नमः शिवाय रुद्राय देवीं नमः शम्भवे नमः च साम्राज्यनाय वदाय च दूरेवदाय च नमो नमो ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम नमस्ते अस्य जन्मदेवाभ्यां तदे नमः शिवाय